और भक्त कुण कुण हुया देखो। ओ कुआ में शेख फरीद ने एक बोली मीठी भाषा। ओ कुआ में शेख फरीद ने एक बोली मीठी भाषा। अरे भाई कवा सब तन खावियो मारे हाडा ऊपरी मासा। दोई नैणी मती खावजे, मने हरि मिलन री आशा। दोई नैणा मती खावजे, मने राम मिलन री आशा। अरे वो करी रे तपस्या जोर के, वो करी रे तपस्या जोर के, मौत काल से डर के भगती रा ओली गनी रा मारगी, और रे लगी चोट काळजे करके। भगती रा मारगी, और रे लगी चोट काळजे करके। काई केवे देखो, अरे कुआ में शेख फरीद ने बोली मीठी भाषा, कौवा सब तन खावियो मारे हाडा ऊपर मासा। एक कोई साधु हो, शेख फरीद हो, साधु ऊंधो कुआ रे मांय लटकियोड़ो, जंजीरां घाल, जंजीर डाल ऊंधो लटकियोड़ो। शेख फरीद जी देखियो के भाई इनूं भगवान मिल जाई तो आपां ही लटकों कुए रे मांय। वो जको एक हिणिया रो लड़ियो गूंथ परो लटकियो। वाह। वो तो होंकड़ों में लटकियोड़ो, वो लड़ियो में लटकियो। लड़ियो में लटकियो ने भगवान देखियो रे, ओ हूको नी न मरियो नी। ओ तो जंजीरों लटकायोड़ो मरे कोनी। ज्यूं जाट हो जको घेटिये ने पालणे मांय बोन और हेठो पींच परो न के पालणिये में हिंडे मारो श्याम धणी। वाह, वाह। मोटी मोटी आंखियों निकलने आई, लारे कर दी मींगणी, आंखियों में हिंडे मारो श्याम धणी। वाह। टूंपो टूंपीजियो हाचो, भगवान देखियो मार दे। अब भगवान ने आणो ही पड़ियो, तो भोळा आदमी रो भगवान जरूर साथ दिया करे। फेर केवे, कौवा सब तन खावियो मारे हाड ऊपर मासा, दोई नैन मत खावजे मने हरि मिलन री आशा। जब ऊंधा लटक्या कूप में वो होई आसरे हरि के। अरे भक्ति रा मार्ग और है लगी चोट काळजे करके। उण टेम में और कुण भगत देखो। ओ बाजिंद का ऊंट गुजर गा रे, लोग केवे सब हुआ। ओ बाजिंद का ऊंट गुजर गया रे, लोग केवे सब मुआ। ओ बिरनक चक तो बिगड़्या नहीं, बाजिंद को इचरज हुआ। ओ भाई नख चक तो बिगड़्या नहीं, बाजिंद को इचरज हुआ। अरे उड़ने वाली चीज थी भाई, उड़ने वाली चीज थी, उड़ गया रे सैलानी सुआ। अरे वो करी तपस्या जोर के, वो करी तपस्या जोर के, मौत काल से डर के भगती रा ओली गनी रा मार्ग और रे लगी चोट काळजे करके। भगती रा जी लिगनी रा ओ, भगती रा ओ, भगती रा मार्गी और रे लगी चोट काळजे करके। बोलो भक्त और भगवान की जय हो। काई केवे देखो, अरे बाजिंद का ऊंट गुजर गया, लोग कवे सब मुआ। बाजिंद जी हा, वांरी बारात जावती ऊंट रे माथे, रस्ते रे मांय ऊंट एकदम पड़ियो और पड़तो पाणी मरगो। वाह, वाह। लोग के ऊंट मरगो, ऊंट मरगो, ऊंट मरगो। बाजिंद जी देखियो इनो मरियो काई। हाथ है, पाव है, पूंछड़ो है, नाक है, कान है, सब कुछ है, पण इनो मरियो कांई चीज? बाजिंद का ऊंट गुजर गया, लोग कवे सब मुआ। अरे नखचिख तो बिगड़्या नहीं, बाजिंद को इचरज हुआ। इनो नखचिख तो सब पूरो है, बिगड़ियो कांई? लेकिन उड़ने वाली चीज थी, उड़ गया निशानी सुआ। मांयली जकी आत्मा ही, हवा ही, वा निकल गई। उण दिन बाजिंद ने ज्ञान हो गयो, उड़ने वाली चीज थी, उड़ गया निशानी सुआ। वो करी तपस्या जोर के, मौत काल से डर के। मन में ज्ञान हुगो यार, ऊंट इतो मोटो जानवर है, पड़तो पाणी खत्म होगो तो आपां री जिंदगी कांई है? इण वास्ते शादी नहीं करणी, भक्ति करणी। वो राजपाट, गांव, घर हैंग छोड़ दिया। अरे भक्ति रा मार्ग और है, लगी चोट काळजे करके। जद पीपो जी महाराज लिखे ओ भजन, देखो। ओ पीपो जी जल में कूद पड़्या, वो कैसी रे करी दिड़ताई। ओ पीपो जी जल में ओ कूद पड़्या रे, कैसी रखी दिड़ताई। भाई नर तन पाला, ओ जीतिया मरतंग री बाजी लगाई। बीरा नर तन पाला, जीतिया मरतू री बाजी लगाई। अरे बकना जी तू चेत जा, रे भाई बकना जी तू चेत जा, धिन धिन तेरी कविताई, धिन धिन तेरी कविताई। ओ बिन चेत्या भूंडी होई रे, बिन चेत्या भूंडी होई रे, कछु जाणा सुकृत करके। भगति रा ओ लिखनी रा मार्ग और जी, लगी चोट काळजे करके। ओ भगति रा मार्ग और रे, लगी चोट काळजे करके।